विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सूश्च मे प्रसूश्च मे क्षीरं च मे लयश्च मरुतं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुरं च मे शैलं च मे शूषा च मे सुदिनं च मे। ओम नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्यवभूतैषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदये नमः। यादैषु शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा रुद्रमुनया याते रुद्रशिवा धनुरघोरा पापकास्तनुवाशन्तमया गिरिशन्ताभिषाकशीः यामिषुङ्गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवां गिरिध्वतां कुरु पाहि पुंसीः पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदामसि यथा नः सर्वविजगदयक्ष्मं सुमदा असत् अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् अहीगिश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः असंयस्ताम्रो अरुणबुधबभ्रुः मङ्गलः ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षु स्थिताः सहस्रशो वैशाखं खेडयीमहे असंयो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहाद्यः उतैनं विश्वभूतानि सविष्णो मृडयातिनः। नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय वीरुषे अथो ये अस्य सत्त्वालोकं तेभ्यो करं नमः। प्रमुञ्च धन्वनस्तमुभयोरात्रियोज्यां याश्च ते हस्त इषभः पराता भगवो वप अवदत्य धनुस्त्वं सहस्राक्षशतेषु ते निशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव विद्यं धनुक्कपर्दिनो विशल्यो बाणवागुम्भुता अरेशन्नस्येषव आपुरस्य निषङ्गतिः याते हेतिर्मेधुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा। नमस्ते अस्त्वायुधाय नादताय धृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो य इषुधिस्तवारे अस्मन्विधेहितम्। नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिगुणान्तकाय त्रिकालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यवाहवे नाम्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय त्विषीमते पथीनां पतये नमो नमो बभ्रुषाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हंसाय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्फुताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृष्णपीताय कामदे सर्वनां पतये नमः। नमः सहमानाय व्याधिनां व्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिने सेनानां पतये
नमो नमो निशङ्कित इषुतिमचेतस्कराणां पतये नमो नमो वञ्चके परिवञ्चते स्नायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये सद्यो मुष्णतां पतये नमो नमो सिमभ्यो नक्तं चरद्भ्य प्रकुन्तानां पतये नमो नम उष्णीषिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नम इषुमद्भ्यो धन्वाभिभ्यश्च वो नमो नम आतन्वालेभ्यः प्रतिदधारेभ्यश्च वो नमो नम आयच्छद्भ्यो विसुजद्भ्यश्च वो नमो नमोऽस्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नम आशीरेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः।